जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर संगवारी मन ला। अउ आज मैं ह बनात हूँ माटी के चूल्हा। तो संगवारी हो, ये दे, वो तो दिखत ना, वो है ना, अब्बड़ कहत रहिस हे चूल्हा बना दे करके, तो ओला मैं ह मेहनत करवात हूँ, साने बर कहत हूँ, अउ मैं ह बना जात हूँ। इधर दिखा दे चूल्हा, चूल्हा दिखा दे ना। संगवारी हो, ये वाला चूल्हा हरे ओ दीदी के, अउ मैं ह अभी हमर बर बनाए नहीं हूँ। अउ काय कथे, मैं ह तो गैस में खाना बनात हूँ, लेकिन ना आजकल ठंडा घरी आथे त, अउ गर्मी के आत ले ना इतीच बर बनात हूँ खाना मैं ह अंगना में लकड़ी से अउ चूल्हा जला के। तो आप मन ला दिखात हूँ मैं ह कौन जगह में बनात हूँ, ओला उखाड़ के ना चूल्हा लगा हूँ, ये देख सकत हो आप मन। ये दे, खराब हो गए संगवारी हो, तो एला उखाड़ के ना मैं ह अभी बनाहूँ, ते वाला चूल्हा लगाहूँ। संगवारी हो, अभी मैं ह बनाहूँ एला गोरसी। हाँ, कौन? ये दे, ऐसे करके बनाहूँ, ठीक है। पहली बार बनात हूँ ये वाला, बनही कि नहीं तो कैसे कर, पता नहीं भगवान। बड़े बड़े हो गए पेड़ा हा वो। अतकीच रहिस नोनी। चटक जही रे, तहाने दिक्कत हो जही। काय नाम है गार्डन के देखे? राजस्थान वाला मन ना इसने रोटी बनाथे, इसे अउ खुदरू में तोप देथे, छेना में। ये दे। बड़ा बड़ा लंबा झुमका। ये ह हमर बर। हाँ तो। संगवारी हो, ये ह ना एकर मन के बेटी हे। एकर लइका ये ह। लइका हे? ये दे। तोरे? कतका सुंदर हे, देख नानचन। नानचुक चूल्हा। संगवारी हो, अभी फिलहाल तीन ठो बने हे, अब एक ठो गोरसी बनाए बर आवे नहीं, अलवा जलवा बनाए हो। अउ बांगा कराही मन ल मढ़ा मढ़ा के देखे बर लाने हो संगवारी हो। एक ठो ये वाला डिजाइन के हे, अउ एक ठो हे ये वाला, अउ ये हरे डबल वाला। अउ अतका अकन माटी अभी बाँच गे हवे। सबोच ल बनाहूँ, काबर कि ना हर साल बनाए लागथे संगवारी हो, तो बना के ना ऊपर में रख दे रहूँ। हर साल बनाए म कोई झंझट मत हो। अउ ओह दो ठो लेके जही, वो दीदी ह। अब बिचारी ह एक बार बोलिस हे चूल्हा बना दे करके, तो मैं ह मजाक में इसने बोले हूँ कि माटी ल तिही खुद डोहार देबे अउ सान देबे त बनाहूँ ऐसे करके। तो ओह सच में माटी ल ला के ओला भिगो के सान के दिस हाबे अउ मोर बनाए के काम हे। अउ जतको भी बने ओतना बचे माटी के संगवारी हो, ओकर ना मेहा बनाहूँ। अउ साल के बनाए लागथे, तेकर से अच्छा ना रख दे रबो ऊपर में कहीं टांग के, दोनों झन ला बांटना हे वो चूल्हा ला, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ला मोर चूल्हा कैसे लागिस? पहली बार बनाए हों, ऐसे छोटे मोटे बनात रहे हों, लेकिन वो डबल वाला जो है ना संगवारी हो, ओला पहली बार बनाए हों। मोर माँ ह बनात रहिस त ओकर से मैं ह सीखे हों देख के, अउ अभी ये दे बनाए हों। अतना सारा माटी अभी बाँचे हे। अउ ये सब चूल्हा मन के, ये ना, नानचुन छोटे जन हमर दादू हमें ना पका के देखत हावे, वो दे काय ल मढ़ा हे कटोरी असन। लान तो बेटा, वो चूल्हा लान तो। काय बनात हस एमे? चूल्हा। हव, त काय पकात हस? ए, देखे ना, फेर बिगाड़ देबे तेहा। संगवारी हो, ये लइका मन हाथ लंग करत रहिस हे, मोरो बर बना, वो कहात मोरो बर बना, तो मैं ह एदे छोटे से बना दे हूँ। बहुत ही सुंदर दिखत हे मोला तो, एदे, एदे कतना सुंदर। निकलही का रे, सुखाए नहीं का? सुखान दे, ओकर बाद निकालबो। मस्त दिखत हे। ये ला कोन ते बनाए हस? ये तो दीदी ह बनाथे। दीदी बनाए हे बेटा। ले अउ बनाहूँ है, अभी माटी बाँची ना, तेकर मस्त वाला बनाहूँ, ठीक है।